देख, मैं तन्ने इतना कहूँ थी, चूंदड़ी ले ले, कितनी गर्मी पड़े है, काली हो जाएगी। मैं तो लेऊँ थी, भूल गई मैं, कड़ी कर गई। के बात, रास्ता क्यां तै रोकै है? दे दे साइड। कित जा रही थी दोनों की दोनों? मैं सारे अड़ोसी पड़ोसियां के भी देख आई। के बात, तन्ने बताणा जरूरी है? कोई काम ही जा रहे होगे। तो काम जा रहे थे तो क्या हो गया? घर में बताणी भी होया करै, न्यूए कोनी मुँह उठा के चाल पड़या करै। बताणा के था भाभी, साड़ी लेण गए थे। साड़ी का के करोगे? पहरूंगी। पहरेगी? कवारी कद तै साड़ी बांधण लाग गी? रुक जा, रुक जा, समाई कर लिया कर। आज लग कवारी थी, तड़कै तक कोनी रहवै। तड़कै कौन सा इसका भरथा हो जाएगा? मेरा बाबू आवैगा तड़कै, रिश्ता पक्का करके जावैगा। बाबू और तै पूछिए अक आप्पे दादी बण रही है तू। सारी बात हो रही है मेरी बाबू गेले, तू काम तै काम मतलब राख्या कर। मैं तो काम तै मतलब राखूं सूं, एकली तेरी की नणद नी, मेरी भी नणद सै या, न्यू क्यूकर ले जाएगी तू अपणे भाई का इसनै? के बात है, मेरे भाई में के कमी सै? हट्टा कट्टा छोरा रह्या, तो पढ़्या लिख्या रह्या। मेरे भाई खातर हाँ भर राखी सै बाबू नै पहला। मेरे भाई में के कमी सै? रहण दे, दो अक्षर पढ़ रह्या कोनी, उसका घालांगे। कौन कह ना पढ़ रह्या? तो सारी हाइट है उसकी। और तू तो घणी लांबी है ना, वो तो गुट्ठे मान सै। बस मेरे गेला जबान ना लड़ा। जबान तू भी ना लड़ावै, फालतू ना बोल्या कर मेरे गेला। जड़ै मैं चाहूंगी नी, ओड़ै रिश्ता होगा, तेरे तै बड़ी सूं मैं, ठीक सै? बड़ी रह जा, बड़ी असर में खड़े कोनी करै। देखी नी, दो दिन आई नै कोनी होए, तू चौधर संभालेगी। चौधर तो तू जमा रही है, तू न्यू सोचै जमा दाब के राखूं। मन्नै तो कड़ियां नी सोची दाब के और राखूं। के, जब तो सोची है तन्नै, कदे अपणे भाई का ले जावै इसनै। रहण दे, रहण दे, तेरे तै पहले मन्नै कह दी थी बाबू दी। तो उस दिन क्यों ना लेके गई इसनै? इब तेरै बड़ी चुड़की उठ गई। ए, तू चाल भीतर, इसके गेला माथा मारना जरूरी कोनी, मैं सुलटूं, चल। क्यों इसके गेल लाग गया भाभी? छोड़ नै इसनै। देख, या भी मेरे घर में जाके राजी है। और या तो बेरा ना के करके राजी, तन्नै बहका राखी सै। बाळक सै, इसनै क्यां का ज्ञान सै? मन्नै कद मगर बहका दी? और सब दिन तो तेरे गेल रहे। बहकाण की मारी तो तन्नै लेके गई थी। मैं तो इसनै साड़ी दवा के ल्याई हूँ, हाँ, सुथरी लागेगी, सुथरी लागेगी, रहण दे। तू न्यू ना कहंदी इसनै आगे पढ़ण लिखण दे। पढ़ ली भतेरी, आगे जे नौकरी लागेगी तो मेरा भाई आपे लवा देगा। ओ, तेरा भाई लगवावेगा इसनै कलेक्टर। बस बकवास ना करै। बकवास तू ना करै। मिनिस्टर लागेगी, वो इसके कर्म सै, चले। कर ले काम। काम तो है कोनी, माथा मारण से ती मतलब। काम तै टलदी हांडे जागी। बेरा कोनी, गेहूं नै संभाले कोनी। आड़ै धर गे, कौन सा डांगर खा जाएगा नै, अरे डांगरां का बुखारा बण जाएगा। अर न्यू ए तुड़ी पड़ी है, को उसनै संभालदे नहीं। बेरा नी ये टिंगर के करै हैं, वो बहू भी के करै। के हो गया बाबू? ये गेहूं संभाल लिया करो, उघाड़े पड़े हैं। जो कौन सी म्हैस खुला ही खा गई, बुखारा कोनी बण जाएगा? अर वा झोटी खुला रही, उसनै कोनी डांटदे बाबू तम? कौन सी झोटी खुला रही? चंपा सै, और कौन है? बाबू, मेरी बात सुण ले, ये गेहूं तो, ये तो संगवाए जांगे। जै तन्नू का ब्याह उसके भाई गेला हो गया ना, तो ठीक नहीं रहेगी, पहले बताऊं मैं। किसके भाई गेला? तो किसी को तो सही कह बाबू, काल उसका बाबू आण लाग रह्या। Our new कह बोल्या, तन्नू का रिश्ता पक्का करके जाऊंगा, वा न्यू साड़ी दुआंदी हांडण लाग रही। मन्नै तेरे तै कही थी मेरे मामा के छोरा खातर। बाबू, एक बात बताऊं, उनकै के कमी सै? बेटा, वो पढ़्या लिख्या तो कोनी। मान ली तेरी बात, पढ़्या लिख्या कोनी, 5 किल्ले आवैं सै एकला के, अर नहर तळै आवैं सै। कीमत सै उनकी किल्ले की, जब बेचण लाग जाए तो। अर अच्छा छोरा सुथरा रह्या, इसका भाई तो काळा भूत पड़्या जमा। अर फेर वो कौन सा पढ़ रह्या सै? ना किल्ले आंदे। आठवीं फेल सै, पढ़ रह्या सै। अरे एक और बात, जबान में अकड़ाव भी तो सै। बता भाई यार, किसनै चला दी या बात और घर में, अक उसका बाबू आवै है तड़कै? तो बाबू, घर में किमे सुणी है, जदे तेरे ती बताई होगी। साड़ी दुआ के ल्याई वा तन्नू नै, के तड़कै बांधेगी वा। मन्नै बेरा ए कोनी इस बात का, वा साड़ी दुआंदी हांडै है के, अर मैं भी न्यू कहूं तड़कै है के, वा कौन सी अभी घरां कोनी। जब बाबू मेरे भाई कै नी जाओगी ना तन्नू, तो जाण उसके भाई कै भी कोनी दूं, चाहे किम्मे हो जियो। एक बात बताओ बेटी, फिर इसनै कुंवारी ए घरां बैठाई रख। उस्से के छोरे भाई कै ब्याहणी जरूरी है, और देश पाणी का भर गया के? ठीक सै ना, मेरे भाई कै ब्याहणी ना उसके कै, और देख ले, उसमें ठीक सै, पर न्यू तो कोनी होण दूं मैं। बाबू, देख ले, या बात ठीक नहीं रहेगी। जै रिश्ता ओड़ै हो गया, नियाम देख ले, तड़कै भांडे न्यारे टेकां, फिर तू न्यू कह या के करी, ठीक सै? अर तन्नै सिर में भी नहीं रखांगे हम। उस दिन की या मेरे तै बड़ी थी, पहला ना करवाई इसनै आपके भाई कै, मेरे कहंदे उसकै बड़ी चड़ोकी उठ गई। बेटा, एक बात बताओ, एक छोरी खातर तम बंधी बुहारी नै पाड़ोगे के? बाबू, बात बंधी बुहारी पाड़ण की कोन्या, बात सै जबान की, मन्नै अगला दी जबान दे राखी सै। और छोरी के भविष्य की, उड़ै के है उनकै नंगड़ां कै? किमे कोन्या, छान गेर रहे सै। चलो, ठीक सै बेटा। हम किमे माड़ा ना सोचां, म्हारी दुश्मन कोनी वा। अर तो तन्नू भी इतनी बोलगी, भाभी भोंकण दे ना इसनै। अरे वा उसनै भर राखी सै, ज्यादा बोलेगी। चलो बेटी, कोई बात कोनी, इस बात का फैसला बहुत सोच समझ के लेवांगे। ठीक है। बाबू, सुन, जो फैसला लेवे, सोच समझ के लेवे, बात तेरी बढ़िया है, लेकिन फैसला म्हारा हक में होना चाहिए, कदे उनका कानी झुक जा। बेटा, ना तो मैं उसका हक में करूँ और ना तेरा हक में करूँ, मैं करूँगा छोरी का हक में फैसला। छोरी भर राखी सै, उसका नहीं बोलेगी, म्हारा कानी तो बोले कोन्या। अरे मैं तो कोनी भर राख्या फिर किसे ने, मैं तो फैसला सुथरा करके दूंगा तमने कि मैं सोचण का टेम दो, मन्ने समझण का टेम दो एक बै। तू तो थोड़ा पंचायत में रह सै, ना तेरे भी कान भरते, म्हारे तो लवा भी धोरै भी कोनी फटकण देते ने। मैं कान भराई में आऊं कोनी बेटा, ना सोच करो तम। कोई बात ना, देख लेंगे। अरे बाबू छोड़ दे फैसला। डांगरा का करवा ले, बहू का गैल लाग के जा। हाँ, डांगरा का तो मैं करवा दूंगा। और मैं जाऊँ, बतर ताऊ बुलावै था मन्ने उड़े। हाँ, रामकिशन का ही फोन आया था, उसके धोरै भी जाया। जा के आऊँ मैं, ले। मैं देखूंगा तन्नू का रिश्ता उड़े कुकर करेंगे। हम पागल सां। पागल ए समझ रहे आपां तो जमा। अरे तू चिंता ना करे, तन्नू का रिश्ता उड़े कोनी होण दूं उसका भाई के। ब्याह होगा तेरा भाई गेला होगा, मामा छोरा गेली। मैं और हम क्या की कमी छोड़ांगे इसी? अरे जल्दी होई बोल रहा है असल में तो या। अरे ठीक है। जल्दी होई कोनी बोलती, तन्ने कोनी बेरा इनकी के चाल साजिश है। तेरा भाई के, उसके मामा छोरा के ने, के था वो? हाँ, उसका भाई के 2 किल्ले सै। नू सोचा मैं नाम करवा लूंगी और रिश्ता करवा दूंगी। और अपन यो लोभ छोरी की जिंदगी खराब करनी सै, इसे की चालेगी। हाँ। ना तो उसकी एकली की कोनी, मेरी भी सै वा। कोई बात ना, चल ले मैं तूड़ी गेरूं सूं, तू कोला ने बांध दी, अच्छा? ठीक सै। हाँ। गर्मी आला भी जी काढेगा भाई। क्या हो गया? ठीक है, थोड़ी आग पड़ा है, वो तो पंखा चला के आराम तै भीतर लोट जे है। फिर तने के जरूरी है? दोपहरी दोपहरी आराम कर लिया कर, शाम सवेरे बतेरा काम हो जे करण आला हो तो। जो माणस सारी हाण गर्मी में काम करे ना, उती पंखा के आगे जाके सोना एकदम अच्छा कोन लग्या करे। तो राम राम तै जाके सोवेगा। पसीना रहेगा तो मैं एकदम सीळी हवा में बड़ूंगा जाके, मरूं कोनी का के? ठीक सै, छोड़ इन बातां ने, तेरे तो यही बात रहनी है। मन्ने कहूं थी, वा के चौधरण बना रखी है तमने चिटोड़ी। के हो गया? मेरे भाई खातर रिश्ता करूं रे तन्नू गेले, उसमें फाचर पाउण लाग रही है। क्यों? क्योंकि अपनी बतला होई थी नी। अरे फिर बात तो हुई थी, फिर रासा के है, क्या खातर नाटा है? न्यू के मेरे भाई का ले जूंगी, बुआ का छोरा है के मामा का छोरा, उसका ले जाएगी, वो आया करे नी एक आधी बार बंगा बंगोला सा। क्यों आग लानी हमने उसका है? फिर? म्हारी के रिश्तेदारी तीसरा तिवाड़ा है? देख ले तो, बीच में जमा न्यू लठ गाड़ के बैठी है, रिश्ता होगा तो ओड़ा होगा, नी कड़े कोनी होण दूं। कोनी होण द्यां, ओड़ा ले जांगे राजेश का है। फिर या बात तो मन्ने भी कह दी, माने तो कोनी अगली। आपे मान जाएगी, तड़कै आऊंगे ना मैं। आवेगे। बस तो फिर। मैं तो साड़ी भी ल्या दी छोरी की, मखा पहर लेगी, सुथरी लागेगी। हाँ तो बढ़िया सै फिर, बालक ने खुआण पियाण का लाड होया करे सै, ओढ़ण पहराण का होया करे सै, बिगाड़न का कोनी होया करदा। बिगड़न ने कड़िया ने बिगड़दी, बढ़िया छोरी है, आज लग नी कोई भी शिकायत का मौका कोन दिया। और साड़ी पहरेगी नी तो सुथरी लागेगी। तो इसका गैल ज्यादा बहसबाजी मारे ना, गादड़ दनी उन्ने बुला और बाबू का सिर पर हाथ धरवा देंगे, हाथ रुपया दिवा देंगे, ले पक्का काम, कोई उछली जाइयो चाहे। मेरी बात सुन ले ध्यान तै, इन्ने समझा दिए, कदे तड़कै खड़ी होगे बीच में किमे चक्करबाजी कर दे, मेरा बाबू ने अच्छी कोन लगेगी ये बात। चक्करबाजी के करेगी? और के, इसकी तो बोलण की आदत है कि किमे न किमे भौंके बिना रहवे कोनी गी। है मेरा बाप खड़ा होके जांदा रहेगा, जो कह देगा थारे घर में बतलाए कोनी तो मेरे छोरा का रिश्ता क्यों कर दूं मैं? मैं बाबू तै आपे बात कर लूंगा और बाबू ने कह दूंगा। हाँ, बाबू ने कह दिए, बाबू तो सै राजी, जे या नी किमे बकावेगी तो। बस तो फिर बाबू राजी होना चाहिए, इनका अपना के मतलब है। बता कितना पढ़्या लिख्या मेरा भाई, तड़कै ने नौकरी लाग जाएगा। अरे इन्ने तो या इतनी पढ़ रही के बेरा दोनों ही नौकरी लाग जे। हाँ तो आराम तै घर चलाओगे सुथरी ढाल। सुथरा काम बणन तो कोन देवे। ये बता, या ओड़ै लेके जाण लग रही है, इसका सागी भाई होंदा ना, फिर भी हम सोचां, कोई बात कोनी भाई, वो घर भी खुलना चाहिए। इब तीसरा तिवाड़ी नू तो इसकी बुआ का भी सै कुंवारा, उसका किसकी लेके जागी या? अर फिर पढ़ रहा भी कोनी, कोई जज का और नी तो मैं मेरे भाई खातर धक्का कोनी करूँ। अर रिश्ते बतेरे आवे, मैं तो हाँ ही कोनी भरदी। मैं तो नी सोचूं भी कोई सुथरी छोरी और या देखी भाली सही करने। मैं बात कर लूंगा, चिंता ना करे तू, उन्हें बुलाने की तैयारी कर। मन्ने तो कह दिया, तड़कै आवेगे, अर बीच में जे नी बोले नी, तो पक्का ही कर जाएगे। इब रोटी तो गिट जा। चाल पड़्या। ले भाई, जाओ। बाबू। हाँ भाई, क्या करे है तू? हैं? यो किसका लिया आयो लठ? लठ क्या था बाबू? और? सही है, मोटरसाइकिल तो आधा रेट मिला है। आधा रेट? तो और क्या अगला नै चला लिया 2 साल है? धन कै आग ना लाओ। कड़ै तै आग लगा दी बाबू? ये दो खड़े भीतर, वा चला लो, स्कूटी खड़ी वा चला लो, तेल देख के महंगा हो रहा है। बाबू मेरी बात सुन ले, स्कूटी रख रखी अपन खेत क्यार में जाण खातर, बाहर भीतर जाण खातर तो मोटरसाइकिल होणा चाहिए। और वो खड़े और दूसरा? वो तो उसका बाबूजी का, लेके बाहर चल जाऊं, उसे दिन रोना पड़ जाए लोग लुगाइयां का। फिर तू स्कूटी ले जाया करे। ये जे जाणा 50 किलोमीटर है। रोडवेज चल है, पिकार्ड बनवा ले, फ्री में जागा। करड़ा काम है क्या भाई साहब, पिकार्ड का तो? न्यू कहूं थारे का वो तड़कै मेरला सुसरा भी, मेरला साला भी आवैंगे। क्या खातर? तन्नू के सर पर हाथ धर जेगा, बहनी तो सही है। क्यों बेइज्जती करण लाग रहे हो तामी? क्यों एक टांग वो खींच रहा है, एक तू खींच रहा है? क्यों रैली काढ रहे हो? बाबू, एक टांग खींचने वाली कौन सी बात है? न्यू बता दे, जायज बात सै के नहीं है यार? मैं किसे पर पूछ तो लेण दे। के पूछां? ले के पूछां? तू तेरा सुसरा नै बुलाण लाग रहा है, मेरी किमे पूछे कोनी, मतलब इसका मतलब मैं हूँ नहीं घरां। कौन का है? क्या तो कोनी जिक्र कर दिया, अरे वो आवैंगे तेरे को और के भजन का माई वे। तड़कै आवैंगे, सलाह ताम पक्की कर रहे हो, वो तड़कै आवैंगे, मेरे ती बताई है अजीब। बाबू, तू घर का बड्डा है और तन्नै सारी रिश्तेदारियां का बेरा है, कौन सी रिश्तेदारी ठीक सै और कौन सी नहीं। भाई, ताम इतने बड़े चौधरी ना बणो, मेरी छोरी का फैसला मैं अपना आप लूंगा। इसका मतलब बाबू म्हारी किमे कोन लगदी, हमने इस खातर किमे कोन करया? भाई, मेरी बात सुन ले, आड़ै बुलाण की कोई जरूरत नहीं है, और बुलाणे होंगे जब मैं अपना आप बता दूंगा। ये मेरी ही नहीं करवाओगा कि मैं नट्टू अगले ने? पर तन्नै मेरे पहला कोन पूछी, ये बड़ी पूछ ली। मेरी बात सुन ले तो, जे रिश्ता उड़ै नहीं होगा ना, तो इन्हां आली रिश्तेदारी में भी कोनी होने दूं। चाहे माणस मर जाइए अड़ै। माणस मरण के दावे ले रखे हैं। जाम दिया रांड नै गोंद का लालच में। छोड़ आ लठ नै, किसका लाया था? क्यों छोड़ आऊं? चलावांगे। और घर में ठीक ठाक सै ना? हाँ, सब ठीक है, अपनी बताओ। तन्नू है? बस। लिया पाणी का गिलास है? बेरा कोन्या, रसोई में नहीं पकड़ ली के। तो लिया आवेगी। ले पानी। देख, ऐसा मेरी बाण। इसका मैं जिक्र करूँ तेरा के। मेरे भाई सही पसंद आ जाते हैं। देख, किमे बूझना हो ना, तो बूझ बाझ लिए। ठीक सै। पी ले पानी। शर्मावै है यो। मैं तो भाई भीतर चली जाऊंगी, मेरे तो शर्मांदा हो तो। ओहो, भाण का भाई शर्माया है करे। अच्छा। बावली किन खेला में रहेगी तू? तू तो ना शर्मावे। डट जाएगी क्या बता? ले, मौसा भी आ गया। राम राम मौसा। राम राम। ठीक सो? बैठ बाबू। पिछाणे कोनी बेटा? बाबू, पिछाणे तो कड़ै तै, एक बार आया सै। मैं तन्नू खातर कोन कहूँ था के इसका रिश्ता करना है। अच्छा, और बेटा, घर परिवार ठीक सै सारा? सब ठीक, अपना बताओ। हाँ, ठीक ठाक बेटा। देख, छोरा में किमे कमी कोनी, 5 किले नहर तळै आवैं सैं, कमा कमा के नै देख किसा हो रहा है। धन की तो न्यू सोच ले ढेरी लगा रखी इसने कमरे में। धन की तो ढेरी लाग रही है बेटा, फिर किमे रास्ता का आज अपने घरां किमे जिकरा तो कोन चल लिया? ओहो बापू, जिकरा चलाना जरूरी सै, जब मैंने थारे ती कह दी थी। अरे फिर तन्ने तो कह दी कि मैं बड्डे बुढ़े भी तो किमे फैसला होंदा होगा। छोरी मेरी है, कोई बात कोन थी, जब या बात करनी थी तो हम एक बार मन्ने बतान दे सवेरे कि आज न्यू न्यू वो आवे है बाबू। बाबू, तो कै दिन हो गए बाबू तेरा आगे गाने गांदे ने? ए तन्नू, ले, उस छोरा का फोन आ रहा है जिसके गेल कल बैठ के गई थी मोटरसाइकिल पे। छोरा? बात करें एक बार। हेलो। छोरा कौन है बेटी? बाबू, गाम नाम का तो बेरा कोनी, फिर डेली उसके गेले बैठ के जा मोटरसाइकिल पे। तो भाभी, इतनी बड़ी बात तने छुपा रखी, तने म्हारे ती पहले ना बता सके थी तू? बताना क्या हो था देवर, डेली उसके गेले बैठ के जावे, कंप्यूटर सीखे, कोई होगा यार मित्र। एक बात तो है बेबे, तामे ने करया छोरी सुहांदी कोनी घर में, तामे ने सदा छड़ियां मारण का मतलब है। क्या था बाबू, म्हारी की किमे लागदी कोनी? तो फिर यार मैं इतना भला की बात सोचूं, मैं तो नहीं सोचा घर ने बताओगी या बात, घर ने रोला होगा, मेरे ऊपर शक करया जागा। आज तो या मेरे मुंह तै बेरा नी कुकर लिकड़गी। आज बड़ी लिकड़गी, तन्ने गेल लगा रखा होगा कोई, इतनी भली ना है तू। घणी स्याणी ना बने, मैं क्यों गेल लगाऊंगी? मन्ने के लालच है, खुद का घर खुद ही उजाड़ूंगी मैं। तो तन्ने अगला धमकाया क्यों नहीं? फोन ठा के तन्ने बड़ा ल्या के दे दिया। हाँ, बड़ा जो मेरे कन्ने ही आगे तार के जा नहीं वो, ऊपर ले चौखट पर तार के चले जावे। तो फिर चौखट पर तार के चला जा है, तू उस पर नू तो पूछ दी, आए। कौन है वो, कितका है? कोई नहीं, इतना तकाजा ना करे बाबू, तड़के फेर जाओगी नी बैठ के, ओड़ै पहरा दे लिए अर तू ए पूछ लिए। या सोचे नू सै, इज्जत का बट्टा कुकरे लागे। कोई ना। के सुहान सै। अरे रहण दे, घणी इज्जत के फरे तारे लटके। लटके है म्हारे तो। ओ, थाम रुक जाओ, थाम क्यों लड़ाई कर रहे हो? मैं देखूं उसने। देखण के बालक सै, वा गली में रुल जाएगी। मैं देखूं उसने। तू नू कर, भीतर बैठ के मैं चाय पाणी और बना दे इसका, तेरे रोटी घाल दे। जा बेटा, बैठ जा भीतर। जा। अरे बाबू, देख, रिश्ता हो जाएगा ना यो, सुथरा काम हो जाएगा। जब काल ने छोरी ने पां ठा लिया ने, तो सात पीढ़ियां ताईं बदनामी हो जाएगी अपनी। बात सुन ले रे टिंगरे, चुपचाप रह जी, आड़ै की आड़ै, कदे मेरी छोरी कै झूठे छड़े मारदा हो। बाबू, छड़े ना मारदा, अपने सै जद बताण लाग रहा सूं। तू एक काम करे, चुपका मर जे, अर कोई जरूरत नहीं आड़ै रिश्तेदारी इकट्ठी करण की। कदे बहम बना रहा हो, अर मेरी छोरी का फैसला मैं अपना आप ले लूंगा। बने है चौधरी। बाबू, चौधरी बनने वाली के बात होती? रिश्ता तो होगा तो मोनू के होगा ना, और किते तो मैं भी कोनी होने दूं। क्यों मुंह लटका के बैठ गया? तू चिंता ना करे, इसी कोई बात ना सै। जल्दी होई बोले या, या के देख कर राजी सै तू आ रहा है। देख ले बेबे, तन्ने बेरा। मन्ने तो भाई, बेरा कोनी। इसी ना है मेरी ननद, मैं इस घर में रहंदी ने इतने दिन हो गए, मन्ने कोनी बेरा पाटा और। ना चिंता करे तू। अर देख, थारी जोड़ी भी मिले सै, इसा ए सूखा सा तू है अर इसी ए वा सै। या बात तो ठीक है, देखी कदे ब्याह के बाद में। एक बात तो भाई, मैं अपने भाई का बुरा सोचूंगी? तै तो बुरा कोन सोचा है। तो इस बात की चिंता ना करे तू, ठीक है? अर इसका तो मन्ने बेरा, इसका तो भोंकण का काम, इसका काम है बांझी मारण का। किस तरियां बात बन जाओ कदी। मैं उसकी कोन कहंदा, जिसके गेल रिश्ता करा उसकी कहूँ मैं। भाई, इसी कोई बात कोन, मैंने इससे पूछी थी, मैं तन्ने मेरा भाई पसंद है, उसने हाँ भर ली। जिसी कोई बात और वा कह कोन दे, और भाभी मन्ने किसे ते ब्याह कोन करना, भाई मैं तो किसे ने पसंद करूँ ना करूँ हूँ। हाँ, भरण की बात अलग हुआ है, दिखा कोनी फोन लेके किस तरह गई है। तो भाई उसने बोली तो कोनी, हेलो हेलो कर दी, लिकड़ गया, और मैं और दाम पूछ लूंगी, ठीक सै ना? तू अपनी तरफ तै वो ना करे। देख लियो किस तरह करोगे। ठीक सै। बता, इतना सुथरा कट्टा, एड़ा घाम के करण लाग रहे है? अरे करण के लाग रहा हूँ, देखिए 10 रुपया कट्टा मिले यो, पूरा इसमें कबाड़ में घाल के गिर दिया। पे पाट रहे एक पासे तै, और छोड़ इन बातां ने। मैं न्यू कहूँ थी, देखो ना कितनी बड़ी चाल खेली है। किसने? तेरा भाई होरां ने। मेरे भाई खातर तो नाट गए, बोले इब्बे रिश्ता कोनी करदे। आपका मामा का छोरा बुला रखे है, उसके गेले रिश्ता करण खातर। इस बाबू की मिलीभगत पाओगी या? बाबू ने तो कोनी बेरा था, बाबू तो पूछा था रिश्ता का जिक्र किसना करया। तू कोनी जाणा अच्छी ढाल है, मेरा बाप सै, मैं जाणू उसने। वो तले तले कह दिया होगा कि उसने बुला लियो तमे। हाँ, फिर मैं भी सागी सूं, रिश्ता होण कोनी दूं, मैंने भी अपनी चाल खेल ली। अच्छा। हाँ। ये वो चले गया गेट तक उरे से। बेरा नहीं, जाण की तो तैयारी करा था, मैं तो इन्हें नागी घेर का नहीं, टिप जाएगा इतना पीछे ते। इस बाबू तो टकराना पड़ेगा, लाल माथे तो करवाओगा यो, न्यू बिना बात तो होण कोनी दे। कोनी माने, हैं? मेरे भाई खातर तो जवाब दे दिया बाबू ने, इब इस खातर हाँ भर देगा। और उस तने बेरा है, उसकी चाल तने चाल कोनी आवती, जमा न्यू सिगरेट वर्गा था। हाँ तो सिगरेट वर्गा सही सुसरा कर देगे ना, सेड़ी हुए। हैं? उसका दादा ने भी सदा दारू काढ़ के पिए, न्यू उसका बाप ने। अरे मन्ने तो न्यू लागे यो छोरा भी जरूर दारू, सुल्फा, अटबट जरूर खांदा होगा, जदे तो सूख रहा है। नी आजकल के छरेट न्यू लाल पिंजर बरगे पाया करे। कोई दिक्कत नहीं है। बाबू कड़ा है रे? बाबू तो ये बाहर लिकड़ गया इब। कोई बात कोनी है, बाहर कितने लिकड़ रहा हो चाहे, मैं लियाऊं पकड़ के ना। तो शाम ना करना आ जाएगा, इतना वो भी टिप जाएगा। आराम तै बैठ के शाम ना बात कर लिए, उन्ना भी कोनी बेरा पट्टेगा। जो रांडन पुती होनी है, वही ब्याह कर लियांगे, चिंता ना करे तू। ठीक सै तो तू कल्ला खेला डगा, मैं भी चलूंगी तेरे गेले। तने तो बोलने को नहीं देगे कल्ला ने, मैं आई, रुक जा। बाबू, तेरी साझेदारी पूरी इसका अरे तू किते बैठ के कौन ताशी खेलण देगा? 2-4 मिनट तक कौन खेलण दे? न्यू बता दियो, क्या तो बुला था? कौन है? अच्छा, घर में कितना बड़ा प्रोपगंडा चालण लाग रहा, तू न्यू कह मन्ने बेरा ही कोनी। अरे मन्ने कोनी बेरा, मैं तो ताशे खेलण लाग रहा था इबे। मोनू कोनी आ रहा था तन्नू खातर है? वो मोनू आ रहा था तो मन्ने कोई सी मोनू ती के कह दी, मैं तो नाट गया। अच्छा। हाँ। तू नाट यार, फिर भी उनने बुला लिया, या के बात होण की है? दे बेटा, मेरे गैल जिद्दी तो लाओ ना, और मन्ने सुथरी ढाल जी लेण दो, मैं तो नाट गया था उनने। कोई बात कोनी बाबू, घर ना चाल तू, ओड़े बैठ के सारी बात हो जाएगी। घर नहीं, मैं घर ते नहीं आया था। हाँ, तो फिर हमें तो मेरे पंजे कोन लागण दो। हाँ, तो कोई बात कोनी फिर। बेरा पाट जा कौन कितना पाणी में है, किसकी हाँ अर किसकी कितना ना। पाणी, मन्ने तो तम सारे डूबते दिखो हो। अरे टिंगर, कड़े लेके जागा मन्ने? थाने में कोनी लेके जांदा, उरे बैठ जा बापू को दल नहीं। ला बैठ गया। हाँ। के बात है कि मैं पिटण पटण की सलाह बना रहे हो? कोई कोनी पीटदा, लेकिन मैं नू चाहूँ हूँ, एक बात बता दे, मेरे साला में के कमी है? खोट बता दे छोरों में एक, मैं तेरे सारी बातां बड्डी करूँ हूँ। तू तेरे कानी खींच रहा है, वो आप कानी खींच रहा है। ये छोरी के अर मेरे पंजे लागण दोगे, कोन लागण दोगे मैं? क्या के पंजे? तू घर में बड्डा है, तन्ने बेरा सारी रिश्तेदारियां मिली जुली। अगले ने आपके घर तै छोरी दे रखी है, जड़े तन्नू का रिश्ता करना रहे, उनका म्हारा के मैटर है? हाँ। तो कौन करे है रिश्ता? अच्छा, बींद घरां आया बैठा रहे। तो मन्ने भी कोनी बेरा था इस बात का। अच्छा बाबू, देख कुकर गोली खिलाण लाग रहा मन्ने दिन धोली में। तन्ने बेरा ना और कोई घरां आ जे आदमी, न्यू आ जाएगा वो। अगला स्पेशल तन्नू खातर आ रहा था, मिलण फेटण तो कदे आया भी कोनी, और आया देख ले साला केले फली नहीं ले आया, जणू मरकत में हाड़ है। उसका गेला रिश्ता कर लियो, हैं? देख बेटा। बाबू, रिश्ता होगा तो मोनू गेला होगा, नहीं और किते कोनी होण दूं मैं। इब दे ना बाबू जवाब इसने, नाट के दिखा इसके मुंह पे। अरे डट जे, मैं थारा सारे आज बातां जवाब दूंगा। के जवाब देगा तू? या छोरी आड़े तै विदा हो लेगी जिद है। भाई। है बाबू, हैं? बेटी, मैं किम्मे कोन चाहंदा, चाहो तो तामी हो, अक इस छोरी का ना धक्के मार दो, घर तै दबा दो। बाबू, धक्के मारने की ना कहंदे, हम नू कहां सुथरी ढाला ब्याह देंगे। देख, मैं तेरे तै उस दिन भी बताई थी, आज भी बताऊं सूं। नहर तले 5 किल्ले सै, कमा कमा के ने कोठा में धन का ढेर लगा रखा सै। हाँ, इसकी माँ ने कमाया और धन कड़े गया भाई, शाम का खाना तो दाने। क्या था कोनी, नू कुकर बोलो आप? अरे एक बात बता, जे 5 किल्ले होंदे तो वो इसे सपा मार के भाभी, खेत कमावै सै छोरा, ठाली ना बैठदा। खेत के सिवा उसने आवे के है? पढ़िया लिखा है के वो? अपना तन्नू कितनी पढ़ रही है, तड़कन खेती करेगी उसका गेले। तो भाभी, बात मेरी भी सुन ले, जब तन्नू जागी ना तो मोनू के घर ने जागी, नहीं और किते मैं भी कोन जाण दूं। के बात है, तेरी किस तरह चल लगी इस घर में? तो तेरी भी ना चल रहा तो। बड़ा सही हो। चल लगी, मेरे साले के लेके जाऊंगा। हाँ। दिखाओ तम तारी। तन्नू मेरे साला के जागी, जागी तो नहीं किते कोन जाओ बस। क्या खातर है? जब पढ़ा लिखा थी, जब तो तम बाजी मारो थे बीच में। डट जाओ, डट जाओ। एक बार मेरी तो सुन लो। डटते कोनी, मैं भी खड़ा हूँ आड़े। तो बोल बाबू, क्या कहना चाहवा है? दे बेटा, तम लड़ो ना, तम एक काम कर लो, मन्ने 5-4 दिन का टाइम दे दो, मैं जमा हाथ जोड़ू हूँ थारा। मेरी बात सुन ले बाबू, हाथ जोड़ और चाहे पाँव पकड़, किसे के पकड़, मन्ने कोई मतलब नहीं है, लेकिन मेरा क्लियर फैसला है, रिश्ता होगा तन्नू का तो मेरा साला की गेल, नहीं तो कुंवारी रह। फालतू बकवास नहीं। रुक जा, रुक जा। तो बाबू, मेरा भी अटल फैसला है, जे रिश्ता होगा तो मोनू गेल होगा, नहीं और किते नहीं होगा। मोनू गेल तो मैं कोनी होण दूं। कि मैं हो जाऊं जी? मैं भी ना होण दूं तो। चल। हाँ, देखांगे। अब देख लिया, क्या देखेगी? एक बात बता बेटा, वो तो नून बाज गया, तू इब नून बाज जाएगा। या छोरी हमने जाम रखी है, हमें इसका भुंडा फैसला लेंगे के गलत फैसला लूंगा के बाबू, बात फैसला ही कोन्या, बात सै लालच की। उनने लालच सै अपना भाई तै, हमने लालच कोन्या। ठीक सै बेटा, हाँ। जाओ, तम दोनों लालच में मर रहे हो। सोच लिए। ठीक है। मरेंगे लालच में आखिरी आले दिन है। और लालच बुरी बला होवे है, सोच भी लियो। ए, परे नै हो ले, इससे दूर रहिए, ठीक सै नहीं? हाथा पाई क्या तो करे है, बड़ा उतना ठीक है। फिर आग बढ़ रहे हैं नहीं, तेरा हक में रहना चाहिए, देख ले आधा गद्दा दूर लग। तने इसी अकाली बनाऊंगी, बनी रह दादी अपनी जान में। क्यों? जब तक घणी चौड़ी होके बात मारे थी, अरे इब तू नहीं सोचे, इसका हक में पड़ जियो। कोई ना तेरा हक लेंदा, दिखा है तू जिसी सै। हाँ, तू तो चाहवे ही नहीं मैं, सबकी मैं खुरड़ लियूं। तेरे तो ज्यादा सामान ले रही है तू इब भी। अरे मैंने छोड़ दिया वहां दान कर। अपना घर तै ले रही हूँ, के तेरे बाप ने दिया था? ए, बाप लंग नहीं पहुंच जाएगी, ठीक सै नहीं? नीचा करके बात करिया। तो तू इस तरह क्यों बोली? सही बोली मैं। देखी नहीं सी। बेईमाना तो तेरा हो रहा सै, बेईमाना मेरा तो कोनी। तेरा हो रहा सागी। मेरे तो बाप ने बतेरा दे रखा, मेरे बेईमाना कोनी। हाँ। ले ले तू है, तेरा भोभा में आग लाग रही सै। एक तरफ बाप ने अक्कल कोनी देई और तो सब कुछ दे दिया उसने ना पुत्ता ने। फालतू बोलने की जरूरत नहीं है, टेटवा दाब दूंगी मेरी सासू वाली का। अच्छा, मैं खड़ी खड़ी देखूंगी, जमाई फद्दू ला ली के। सही फद्दू, लाऊं थी के तने? अच्छा, मेरी बात सुन, देख, देख, बता दियो तने। या हाथ नाली लगाने की जरूरत ना है मेरे। तो न्यू समझ में कोनी आया तेरे? या नाली है नी, नाली, खामखाई बीच में राख दी। लेटी लेटी हांड ले इस नाली में को। तो तेरा डांगरा का मुंह तूरे के टिपे है, मैं तो नहीं सोचूं, न्यारी करवा दियो तेरी, और का टिपना ही नहीं चाहिए कि मैं। तेरा बस चलन तो म्हारे पैर भी कोन टिकण दे। तो अच्छी बात है। हर राशि तू। न्यारा न्यारा बारणा कर लियो। छेड़ दूर ना। इससे को आग लागी रे सब क्या है की। देख भाभी, हम तेरे गेले गोलाई करना नहीं चाहते। जै तने बेखाम में सींग फंसाने हैं, तो बेशक तू फंसा ले। ओ गुलाम है, तेरी लुगाई ने समझा ले। तेरा हक बन गया गुलाम है। रुक जा। ठीक सै नी, मेरे हक में आण का इसने के जरूरत थी? देख, मैं बाट देखूं छोरी का रिश्ता होण ताईं। जब वो मेरे साला का हो गया ना, तो ठीक सै, जे ना होया वो रिश्ता मेरे साला का, तेरे भाई का हो गया, तो इतनी मुंडी उड़ माती ठाऊंगा इस घर में, समझ में नहीं आओगी। अच्छा, के बात है, खुले सांड होता मैं, जे थारा लगा कर दिया उसका मोनू का रिश्ता, तो हम कोनी कर सकां किमे? सांडनी तो तू है छूट रही इस घर में। हाँ, सां, तेरे तो पहले आ रही हूँ। फिर आ रही है तो सर में खड़े करेगी म्हारे। मैं खड़े करेगी आज। बहुत गुलाम करवाओगी। ओ रहण दे, आज तू साला आला हो गया, तन्ने रोटी पापा के माई दे करदी, भूल गया के उन दिनां ने? ढूंढ तो पाटण की कगार पे आ गया वह, या बंदी बुआरी रवे कोनी। भाभी, तेरे गेल के माथा मारूं, उसकी तो आसंग कोना लड़ाई करण की, तन्ने आगे कर दे सै वैसे। बेशरम हो रही है या तो, शर्म कोनी इसके। ओ, शर्म के झंडे थारे लटकैं, चलो। तन्ने और भी आवे किमे? क्यों? तेरे के तो हम कोनी हो रहे उघाड़े जमा। ओ, किस दिन उघाड़ी देख ली तन्ने? हैं? कसर भी कोनी छोड़ रही तू। लिमिट ते पार ना हो तू। ओ भाभी, पूरे कर दूंगी। रहने दे। हाथ लगा के देख। हाथ लगा, तू इन्ना के देख। मत ले जाएगी। ले। ओ नी, ओ नी, ओ नी। मेरी सासू वाली। भाभी, बस बतेरी होली सै, ठीक सै। हम बाट देखां जिसकी देखां। छितका मान जाएगी, इतना और कुछ नहीं। तो चाल ले स्याणी। आजा। चल। शर्म कोनी इसका तो बेशरम का। गुलाम हो ले इसका गेले, हो ले। जमाए चमचा बण रे। डांगरां ने और बांध दियो, दिमाग खराब कर दिया। खलरा काम है क्या भाई, इतनी दूर ते फराटा ठा के ल्याणा। ढूंढ में कोई सै कोनी, टकड़ा मरी है। कैसा है? लाइव चला ली तेरी टमटम ने। हो गया क्या ठीक है? वो तो गया ठीक है, 300 रुपया जाल और का लगा इसमें तो। मेरे पास रुपये कोई ना थे। फिर जाए जो या काम करवाए आंदा, इतनी तो लिहाज बिलाज होगी, 300 रुपये बाद में दे देंदे। अरे पंखड़ी क्या है, कोनी बैठती, चल ली जागा यो। हाँ, चले जागा, आधी हवा फेंका गई भी हो। अर मेरी बात सुन ले, छोड़ इन बातां ने तो, उनने समझा ले। आज फिर जूत बाज्या उनका गेले मेरा। क्यों? क्यों के? अपना हक में बढ़ रहे थे। अरे तू डट जा, मैं न्यू सोचूं, छोरी का रिश्ता उड़ो हो जा ना एक बार राजेश का है, तो फिर तो मैं इन्हें दिन में तारे दिखा दूं, लेकिन तू उस तो पहला ही लग रही है। मैं कुछ कोनी कहंदी, खुद ए मेरे गेले उलझे, मैं तो बोल के राजी कोनी उनके गेले। तो कोई बात कोनी है, आपां इबे गाँव ढाल न्यारी कोनी, हाँ, बस रोटी रोटी न्यारी पाउण लगी, हाँ। ये छोरी की बात बन लेंदे, डट जाण दे, या जे हाथ में ते लिकड़ गई ना, रोए जाइए फिर कलमा ने। मने कोनी लागदा ये मेरे भाई का रिश्ता बनन देगे। बाबू ओड़ा ही बैठा था, टरमक टरमक बात सुना था, बोल्या भी कोनी। तू चिंता ना करे, वक्त आण पे सब तक जवाब दे देंगे, बस थोड़ा ठ्यास रख ले, घणी तावड़ ना करे। कितनी ठ्यास करूं, जमा दिमाग खराब कर दिया इन्हें तो। मैं बोलूं तो मरे, बोल दियो तो मरे। तू दस एक दिन सीत पी लिए, तड़का तड़का एक गिलास है। ठीक सै तो। रहेगा तेरा। तू तो न्यू सोचा भी मैं लड़ूं उनका गेला, बोलण की टाल कर दूंगी किसे गेला। जद वे घेर में जा रहे हो, जब मैं घर का काम करूंगी, जब वे घर में होगी, जब घेर का करूंगी। बस, ठीक होगा? ला बोरड़ में तार ने। इन्ना ने लिया थोड़ा सा इसने, कोनी इतना लंबा तार। चल गया के? कौन सा ले दो? अरे ल्याओगा क्या? हुक्का कोन ल्यावे? भर लिया है बाबू, ले। ले। देख, सही भर के लिया हूँ, चिंता क्यों करो थम? सही आवा ने? तमाकू अड्डे पर तो कोन लिया दिखे, गाम में ते लिया है। रामकिशन का तो लिया था, वो घरा बनाओ से। और मुकार तो कोनी आंदी। हे भगवान है, मुकार। तनु, ए छोरी, क्या है यो? की है भाई, ब्याह करया है। ब्याह करया है? सही कर दिया। बाबू के कहना रे, बोला सही कर दिया। बेटी, जैसी दो औलाद और थी ना, उसी तू लकड़ी आई। और इसी करियो। बाबू, मने पसंद था वो, तो मैंने ब्याह कर लिया। तो छोरी, तन्ने हमारी गांव में नाक कटवा दी, तन्ने शर्म कोनी आई थोड़ी बहुत भी? नाक के कटवा दी भाई, ब्याह तो करना ही था। ओए। हाँ ए, मेरे भाई में क्या कमी थी? तन्ने यो ही पाया के? और जब तक तो मेरे भाई खातर भी यहाँ पर रहती, क्या मेरा पसंद सा? भाई, छोरी तो या एक होगी और बंदड़े हो गए दो, या छोरी किसका जावे? और जो इस छोरी ने यो फैसला लिया है ना, मैं इस फैसला तो पूरा सहमत सूं। बाबू के बोलण लाग रहे हो? थम इसके फैसले सहमत सो? इसने गांव में नाक कटवा दिया अपनी। एक बात बताऊं बेटा, गांव में नाक या जब कट दी, जब मैं इस छोरी का रिश्ता तेरा साला कर दूं ने, तो वो खड़िया खुड़िया करे रे, और जब उसका साला कर दूं, तू खड़्या खुड़िया करे रे, म्हारी बिरान माटी सारयां की, अर मेरी बुढ़ापा में बिरान माटी। अर है ना बेटा, इसके घरां जाके देख के आ रहा हूँ मैं, बहुत बढ़िया खानदान है, बहुत बढ़िया परिवार है, मौज मारेगी बेटी। अर बेटा, ये रिश्ता नै अपना लो। बाबू, हम ना अपनावां इस रिश्ते नै, ठीक सै? तू राजी सै ना, तू राजी रह जा। आजा सैनी। अरे मैं भी ठीक हूँ, टिंगर। बाबू, जे तू इसनै देख ही आया था अर यो रिश्ता मंजूर था, तो इस तरियां गाल में जुलूस कढवाणा जरूरी था के? रिश्ता ही कर देंदा सुथरी ढाल। बेटी, मैं भी इसे काम में राजी था, अर जब मैं यो काम करवा दूँ ने, तो तम जिंदा जी मार दो मन्नै। अर यो काम इननै कोनी करया, मन्नै करवाया है। बेटी, एक बात बताऊं? हाँ बाबू। बाकी मेरे तै भी निर्भाग को बाप नहीं होगा जो मैं या बात कहूँ। तू ओड़ै कोचिंग सेंटर में जावे, ओड़ै कोई तेरे लायक कोई छोरा हो, बस अपने बिरादरी का हो और अपने गोत नात तै ना मिलते हों। बाबू, कोई कोन्या, किसी बात करो थम? बेटी, कोई बात कोनी, तेरा बाबू है ना, जमा भीतरली आत्मा तै पूछे है, इस नरक तै पैंडा छूट जाएगा बेटी। यो 24 घंटे घर में कलगुण, यो मिट जाएगा। बाबू, एक छोरा है, लेकिन उसके गेली घणी मुलाकात ना हुई मेरी, और जितनी भी हुई है ना बातचीत, तो उसने नू कही है कि वो दोस्ती के चक्कर में ना पड़े और सीधा ब्याह करेगा, जब छोरी के घर आले राजी हों तो। बेटी, तन्नै वो छोरा पसंद है? मन्नै उनका है ना घर अर गाम बता दे, अर नाम उनका, मैं उनके घरां जा आऊंगा। बाबू, छोरा तो सही है, ना उसमें कोई बैल, और संस्कारी परिवार तै है। ठीक है बेटी। ठीक है बेटा, घर बार सारी चीज मेरे पसंद है, और मैं घरां जाके सलाह करके और मैं तन्नू फोन करवा दूंगा। हाँ, करवा दियो। ठीक सै बेटा, मैं चालूं, हैं? ठीक है। अच्छा बाबू, पूरा षड्यंत्र रचा है अभी तन्नै भी, हैं? क्या करदा बेटा, मजबूरी थी मेरी। कोई बात कोनी है। कोई ना बाबू, जड़ै तम खुश हो नी, ओड़ै हम खुश हैं। हमनै के बुरी लागै, जे वो घर परिवार बढ़िया है अर ये बढ़िया है, तो हमनै कोई दिक्कत कोनी। बेटी, या बात जब तम पहलां सोच लेंदे ना, तो या नौबत कोनी आणी थी। ठीक है बाबू तू, हमें तो अपना अपना मतलब सिर हो रहे थे। मैं न्यू चाहूँ था मेरे साला का रिश्ता हो जाए, और वो अपना साला का रिश्ता की बात करे था, लेकिन हमने बेबे का भविष्य किसे में कोनी देख्या। बाबू, जो फैसला तुमने लिया है, वो अच्छा ही लिया होगा। अर बाबू, म्हारी गलती थी, मैं माफी मांगू हूँ। मेरी तरफ तै कोई शिकायत कोनी आवे, जुकर तू कहोगा ना, न्यू चलूंगा मैं तो। हाँ बाबू, गलती तो मेरी भी है, मन्नै भी माफ कर दियो। कोई नहीं बेटा, थारै इब्बे समझ में आ गई, वो भी बहुत बढ़िया है। अर इन्नै ले चलो भीतर, चाय पाणी प्या दो, अर एक दिन चाल के ब्याह दे आवांगे। और के बाबू, और सुथरा मुहूर्त दिखा के ना। हाँ। और राजा गाजा तै अपना ब्याह कर देंगे। बस। आ जाओ जी। चलो, चलो बेटा, भीतर चलो।